सुनो भिंभोरा। कोई नहीं जाना मतलब। दियार कीरा मन जे चीज ला बनाए रथे। तो जय जोहार संगवारी हो, अउ गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून। तो संगवारी हो, आज हमन जाथन केशकाल घाटी। यो, तो केशकाल घाटी जाथन, गांव के नाम मोला अच्छे से पता नहीं है। वहाँ डीजे डांस प्रतियोगिता है, तो अमलेश नागेश भैया के साथ जावत हन हमन ह। अतिथि के रूप में हमन ला नहीं बला है, अमलेश भैया ला बला है, तो ओकर साथ हमन ह जावत हन। तो अमलेश भैया तैयार होवत हे, 2 मिनट लगही ओला तैयार होबर। देखो, देख तक तो चलाओ। तो देख सकथो, लइका ला तैयार करत हे गुड्डू ला, त यहू जाही तइसे लागत हे ना सर? यहू जाही का ना सर, केशकाल घूमे ला? नहीं जाएगा। चल ठीक है बेटा। चलो, तो इतने अभी मैं जात ना। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आप मन ला केशकाल घाटी के नजारा दिखाबो। अगर हो सकथे त अगर जाबो, मोला इतना कंफर्म पता नहीं है कि कहाँ जात हन, लेकिन केशकाल जात हन, इतना पता है मोला। तो घाटी घूमे जाबो त नहीं जाबो जी? घाटी घूमे जाबो ना, अगर जावत हन त आप मन ला जरूर लेके जाबो। तो चलो अभी मिलथन। बोली। हाँ, यो रुद्र ब्लॉग्स। तो चलथन अभी, वीडियो में लगे रहो आप मन, आप मन सफर के मजा लो यार। हाँ, अब मोला कहा था, चल। यो बोल दे, यो रुद्र ब्लॉग। यो, यो बोल, यो। सीजी मिक्सर दद्दू। अबे, तो इसने कर कुत्ता। ता यही बता सकते कि हमन कहाँ जात हन। मैं मला लेके जात हूँ जन्नत की सैर, जहाँ शायद है हमन जाबो तो लौट के नहीं आ सकन। वैसे मतलब, जगह है रे। वैसे जगह है। वैसे गलत बात मत हो बोल। सकते हैं हमन वहीं बच गए। मरे वाला इरादा नहीं पगला, तुमन मरही वरही वाला बात मत सोचो। हमन जहाँ जात हन वो ऐसे जगह है जहाँ से हमन ला उम्मीद नहीं कि वापस आबो, काबर वो जगह इतना बेहतरीन है। तो संगवारी हो, अपन बैठा थन गाड़ी में। ये हरे हमर ठाकुर भैया, देख सकथो आप मन हा। ये हा रात भर जागे हे, पूरा आगू में बैठे रहिस, इही जागत जागत आहे पूरा रात अन्नू भर। कहाँ है? कोहरा के साथ में। कोहरा के साथ में। तो अभी भैया सुतही, अब महूँ चल रे, बैठो, बैठो। अपन सीट में मैं बैठा था सर, सब कोई अपन अपन में बैठ गए। अमलेश 1132। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी बहुत मजा आने वाला है। केशकाल घाटी, अगर हो सके तो केशकाल घाटी भी जा सकत हन। वहाँ बहुत जबरदस्त डीजे डांस के प्रतियोगिता रखे गए हे। वहाँ हमर अमलेश भैया ला इनवाइट करे गए, तो वहाँ हमन साथ में जात हन। और आपो मन बने रहो वीडियो में, हमन साथ में आपो मन ला दिखाबो। और चलो फिर चलते हैं। मोला हो गे हे मया, मोला हो गे हे मया। मोरे काकी, मोरे भौजी, मोरे आमा नानी काकी हो, मोला हो गे हे मया। दबा के। जाने दे, जाने दे। त संगवारी हो, हमर ड्राइवर चेंज हो गए हे, देख सकथो दद्दू भैया एती बैठे हे, अमलेश भैया बैठे हे एती। एती हार्न बजाते हुए। यो, यो। गति से गाड़ी को स्लोली स्लोली बढ़ाते हुए। अमलेश भैया धीमी गति से गाड़ी को स्लोली स्लोली बढ़ाते हुए। अमलेश भैया एक नंबर गाड़ी चलात हे यार, देखना। पूरा दिखा ना, एकदम नॉर्मल दिखात हे। वाह। एंडी ला छोड़ दे रे बाप। साइकिल ला छोड़ दे, कार में चार चक्का। ये दे केशकाल घाटी, ज्ञानेश। केशकाल घाटी। पूरा छीन लेते का कहीं या केशकाल घाटी देख। अरे, ये अरे। हाँ। ए। ये धरे रे। अरे, बारह भंवल उतरा था ना मैंने। हाँ। हाँ यार। ए देख, दीदी मन झपा गे रिहिस। हाथ दे रे थोड़ा, भाई, मोर जिम वाली टूरी मन यार। भाई? नमस्ते, नमस्ते, जय जोहार। तो संगवारी, हमन पहुंच गए, नहीं जानो कौन गांव है ते। जिसको भी फोटो लेना है, ले लो, 2 मिनट, 5 मिनट में। खोलो, खोलो। आप मन ला दिखाना चाहत हूँ हमर बॉडी बिल्डर सर। या, गुड बाय। ये मोर सामने हो तो हमर भाई रेडी करवात हे। दिखा रे हीरो, हीरो बनात हे हमर भाई ला। बस कुछ देर बाद हमन हा स्टेज में जाने वाला हवन। भैया जमावत हे। सब झन रेडी हो गए हे, एकदम मस्त। अब महू रेडी हो गए, महू ल देख सकत हो। तो चलथन संगवारी हो, हमन ह अब मंच में जाए बर रेडी हो गए हन, तब चलथन। तो आप मन चलो हमर मन सन, चलो। छत्तीसगढ़ के सुपर टिकटॉक स्टार भाई कोहिनूर अमलेश नागेश आगमन हो गए हैं। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए आप सब लोग। जिसका था आप सबको बेसब्री से इंतजार, वो घड़ी, वो लम्हा, वो पल आ चुका है, जब हमारे छत्तीसगढ़ के बेटे, छत्तीसगढ़ कोहिनूर अमलेश नागेश आगमन हो गए हैं। आइए, मंच पर पदार्पण कर रहे हैं, एक बार जोरदार ताली बजाकर आशीर्वाद दे दीजिए, आप सब लोग स्वागत कर दीजिएगा। ये है हमारे छत्तीसगढ़ के सुपरस्टार और आप सबके प्यार मया दुलार, आप सबके दुलरवा बेटा भाई अमलेश नागेश का स्वागत और सम्मान होना है। और यतीन्द्र डीजे वाले भैया से निवेदन है, जब सम्मान होता रहेगा तो एक बेहतरीन म्यूजिक लगाना चाहिए। और आप तमाम दर्शक दीर्घा से जोरदार ताली की अपेक्षा चाहूंगा, जोरदार तालियां बजा दीजिएगा। और हमारे बीच साथ ही साथ आदरणीय सम्मानित सबको पहले, सबसे पहले सेवा जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया दंतेश्वरी दाई की। आमचो बस्तर खूबे सुंदर, आमचो बस्तर। सबो के लिए बहुत बहुत धन्यवाद। मोर दिल इच्छा रहिसे बचपन से मैं बस्तर जाऊं। आज मैं आपके ग्राम में पहुंचे हूं, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। और सबो के ला, हमारा आदरणीय मंच में जो आसीन हवे, सबो के ला मैं जय जोहार करता हूँ, प्रणाम करता हूँ। आदरणीय विधायक जी, मैं चाहता हूँ कि मंच में मोर साथ उपस्थित होए, मैं आप ला प्रणाम करना चाहूँ। जोरदार ताली, हाथ का टूटा के हमारे विधायक जी बर। ठंड बहुत है और मैं इतना दर्शक हवे तो फिर बहुत ज्यादा खुशी होत हे मोला। का सुनाओ, बताओ। आपू जब मुंबई में था रे, थोड़ी देर सुनाई देते कि बस्तर मतलब छत्तीसगढ़ बोले तो आदिवासी संस्कृति। आपू पहली बार आए, लेकिन दिल खुश हो गया रे बापू का। बोले तो झटका। बस का ज्यादा नहीं कहा। क्या कहे बेटा? तो ऐसी तैसी नहीं, पूरा चुपचाप रहता है। हाँ, लेकिन हे दीदी मन बर एक ठो कैरेक्टर निभाना चाहूँ। मतलब सबसे ज्यादा कैरेक्टर अच्छा लगता है महिला मन के कैरेक्टर। भले मेछा के साथ में कैरेक्टर निभा तो अलग बात है। अउ चंपा का करत हस वो? भात रांधा रे? का साग खाए? सुस्की? अभी सुस्की आ? चिंगरी? अरे, ले बहनी, कोई बात नहीं। रुक जा, रुक जा। देखो, लो उठा ले हमका सगा। मैं लइका ल गोद ले हूँ। अरे ददा रे। मोर बहनी हरे। अभी एकर कार्यक्रम होने वाला है और बहुत ही सुंदर डांस करथे। एकर नाम हवे संगीता। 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 संगीता है। अगर उनकी प्रस्तुति कोरचे। जो नहीं सुना वही डायलॉग है। काकर? सोना निकाला। पता नहीं, मोला लगथे कि मैं आदिवासी अंचल में हवों, तो भिंभोरा के मतलब ला कौन कौन समझथव? भिंभोरा, हाथ उठाओ, भिंभोरा। कोई नहीं जानो मतलब। बियार कीरा मन जे चीज ला बनाए रथे माटी के, ओला बोलथे भिंभोरा। जानथव कि नहीं सांप के बांबी? हाथ उठाओ काका। 15 झन बस तो हवो भिंभोरा जाने, मतलब तुमन छत्तीसगढ़ के नहीं हो। अभी मोर एक ठो सीरीज चलत हे जेकर नाम है भिंभोरा, और मोर बनाए के मकसद ये हवे कि आदरणीय आप मन ला बताना चाहूँ, भिंभोरा के बहुत सारा छेदा रहथे। ओला मैं दिखा हूँ कि दुख के बहुत सारा छेदा रहथे जिंदगी में। जिंदगी, दुनिया एक ऐसे भिंभोरा है संगी, जिहाँ आदमी बियार कीरा कस कमाथन, सुख के रहत ले सुख रथे, फिर दुख में रमजा जाथन। तो मोर अभी जो सीरीज चलत हे वही हरे भिंभोरा करके। वहाँ बहुत सारा छेदा रहथे, एक छेदा ला हमन चूटथन ना, चूटथन मतलब बंद करना, तो फिर दूसरा छेदा रेडी रहथे हमर जिंदगी में। ओकर बर हमन ला प्रिपेयर रहना चाहिए, हमेशा रेडी रहना चाहिए। वही संसाधन के अगर क्षेत्र में आथन, अगर हमर पास आईफोन हावे, एंड्रॉइड हावे अगर, तो हमन ला चाहिए रहथे आईफोन। हमर पास साइकिल हावे तो हमन ला चाहिए रहथे बाइक, बाइक हावे तो कार चाहिए रहथे। ये संसाधन के कमी ला बोलथे भिंभोरा, मतलब एक ठो छेदा नहीं चुटा रहे, दूसरा छेदा रेडी रहथे। ओकर सेती मैं भिंभोरा बनात हूँ अभी वेब सीरीज, तो बिल्कुल देखो, मोर पहला एपिसोड आ गए है और दूसरा एपिसोड बहुत जल्दी 4 या फिर 5 तारीख के रिलीज हो जाही आप सबको के बीच में। मया दुलार आशीर्वाद देहू। तो संगवारी हो, अब हमन ह मंच से विदा लेके हम अपन जावत हन हमन अपन घर, है नी संगवारी हो? सही बात है, बहुत मजा आइस यहाँ बस्तर जा रहे हन तो, और अगाध मया दुलार मिलिस हे। और रुद्रा भाई बता, कैसे रहिस बस्तर पहली एक नंबर, मजा आ गया यार। अब जात हन घर, जाके आप मन ला अच्छा से बताबो कैसे लगिस हे, का लगिस हे तेला। हाँ, आप मन देख सकते हो भीड़ कैसे भीड़ ला देख सकते हो, पूरा भीड़। अरे बाप रे, फुल पब्लिक रही, कचाकच पब्लिक यार, मजा आ गया। अमलेश भैया, अमलेश भैया, या, या, या। जाम लगे, चालू हो गया। जाम लगे है ना। तो संगवारी हो, ए हरे केशकाल घाटी कांकेर के। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन केशकाल घाटी, अउ अभी बजत हे रात के 12, नहीं गा, 12 नहीं बजत, वहाँ 2 बज गे गा, 2 बज गे हे। तो दिन में ना रहतेन तो आप मन ला अच्छा से नज़ारा दिखा रहतेन संगवारी हो, फिर भी नाइट के सीन देख सकथो आप मन ह, कितना भीड़ भाड़ चलत हे, अउ देख सकथो आप मन ह खुद। ए! नहीं रे, ओला नहीं बोलत। ये, अरे बाप रे, बड़े बड़े बस चलत का रे ददा रे। खतरा भीड़ भाड़ चालू हो गए हे भैया, देख सकथो आप मन। सब झन सुत गे संगवारी हो। या, यहाँ ते जागत हे। अमलेश भैया के नींद पर गे, ठाकुर भैया के नींद पर गे। एक झन तो यहाँ दबे हे। अरे हमर बॉडी बिल्डर भैया, रवि भैया, ए अरे हमर दत्तू भैया, ड्राइविंग करत भैया, दू चार रात हो गए पूरा जागत होला। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 ही।